पकै? के भाई, क्या रुक्के मार रही है, एक में आ जा रे। ले पकड़, एक तो बुशर्ट ले। हाँ। ये छोटी हो रही मेरे यार, तेरे आ जाएगी। ठीक। एक या जैकेट ले, जैकेट जैकेट करे था। इसका ना देखे यार, मेरी से है। ठीक है। एक बात और मेरा के भाई। हाँ। माँ ने कोनी बताई के? के तू बता दे, माँ की नहीं बताओगी। तेरी आजादी के दिन खत्म हो लिए, तू सोच ले। मतलब? ब्याह की बात चलण आ रही है। किसकी, तेरी? अब तेरी भाई। इसकी क्यों? तेरे ब्याह की, ब्याह जोगा तू हो रहा है। मैं साथ के नहीं, का सारा ब्याह हो रहा, मैं देखूँ तमाशे। तो इसके फेर दे फेरे, मैं तुम्हें काट लूँ टाइम अपना। देखा, छोटा पहले होता ब्याह की थी। अरे मैं टाले कर दूँ भाई, ब्याह की है। क्यों टाल कर देगा? दो टाइम के टूक चाहिए, प्रभु का भजन चाहिए, इनमें काम चल जाएगा अपने, किमें दिक्कत कोनी। ठीक सै, माँ खुआ देगी भाई, तेली अगर बोड़ी आके वहाँ देगी रोटी तो ठीक सै ना, माँ पे रोटी बनवाई खा लूँगा मैं दो टाइम की भाई। तो हम पागल हैं के, जो सोच के बैठे हैं, तेरे बहू आओगी, सेवा पानी करेगी म्हारी, है? तो इस साली कोनी करेगी माँ? इस साली बाद में देखांगे, पहले तेरा ब्याह होगा। बता, तेरे होते हुए इसका ब्याह किस तरह कर दूं मैं? चैन पड़ जाएगा फिर। चैन तो पड़ेगा। माँ ने तो बात शुरू करी है। अच्छा, बेगे ने माना बोया है। हाँ। तू बाबू का नाम लेता, मैं बाबू ने ठा दिया किते। बाबू ने तो ब्याह तो करवाना ही पड़ेगा, दुनिया ने न्यू जीण ना दे, ठीक है? ठीक सै तो मैं, ये तो हमने सोचे ली थी, फायदे भी ना था। चार पैड़ी चढ़ा दी, चढ़ती चढ़ती थक गई। बाबू आगे था, बोला, "मेरे पे कोनी चाल्या जाए, गोड्डे अंदर दो, ब्याह कर दे।" हाँ। बाबू बैठा था तैयार। अरे नाश मारा, माने करे यो काम सारा। तो ये मैं ही करती रहूँ के सारी उम्र? थम तो देखो ही कोनी। ए माँ, मेरे पे करवा लिया किम काम। मैं तेरे कपड़े धो दिया करूँगा, बर्तन धो दिया करूँगा, पैसा तो लूँ क्यों कर दूँ? रहन दे, ये लुगाइयां के काम है। ओए तेरी के माँ बाप के काम में के लुगाई के आदमी होता, घर के काम में। ये ड्यूटी लाग के बाहर भी तो रहे हैं बालक। हाँ। फिर रहते होंगे, वे के बिना ब्याह के रहे हैं। कौन माने, ये तो माने बंदड़ी। हाँ। देखा हुआ। अगर बहू आओगी, मैनू जाए, चाय बना के ले आ जाए, बर्तन धो जाए, कपड़े धो। मेरे पे किसी ने ऑर्डर चलाए थे तो मैं भी तो चलाऊं। हाँ, वो सासू वाला फर्ज पूरा करना है। और के? जा, कपड़े धो के ले, मैंने आजा पादा, छोड़ दे सारा काम। ये तो तू कोनी चाहोगे? ना, मैं चाहूँ माँ। बस तो फिर। लेकिन मैं नू चाहूँ, तेरी सेवा करा, इसी आगे वो छाती पर दे, तेरी मेरी मुश्किल हो जाएगी। ले। क्यों? हाथ की पांचों आंगली बराबर ना होया करे। तन्ने देखे हैं इसे, इसे तू नू सोचे है कि मेरे लिए भी इसे आ जाएगी। ठीक सै माँ, प्रणाम माते। हम भी तो किमें देख कर करा। कोई दिक्कत कोनी, अगर थारा पसंद है तो डन, अपनी ओर अपना कोई दिक्कत बस फिर। क्यों भाई? ठीक है, तो तुम सोच ली तो फिर आ जाओ तुम। इसका फोन आ गया। हेलो। हेलो। हाँ जी, राम राम। राम राम जी, राम राम। कैसे हो? मैं बढ़िया जी, कैसे याद करया, बताओ? जी, याद तो तम अपने छोरा का रिश्ता लेकर आ रहे थे घर ने, तो उससे खातर याद करया था। और किसी का दिखानी हो तो छोरी एक बार आ जाते घर ने। किसी बात करण लाग रहे हो आप? म्हारे घर से कोई देखण कोनी आवे। हाँ जी। और आज तक हम देखण लाग रहे हैं छोरी ने, छोटी थी जब तै देखण लाग रहा हूँ। या बात तो है जरा। हाँ, चिंता ना करो आप। ठीक है जी, तारीख निकलवा लियो एक बार। हाँ, ठीक है जी, मैं पंडित जी से मुहूर्त निकलवा लूँगा, बढ़िया। हाँ। हाँ जी। और इकट्ठा ही कर लेंगे सारा प्रोग्राम। ठीक है जी, यही पूछनी थी मैंने तो। ना, ठीक है जी, आप चिंता ना करो। ठीक है जी। राम राम जी। राम राम। ठीक सै, तो घर बार ने और बता दूंगा। अभी चौधरी साहब का फोन आया है और कोई शुभ मुहूर्त सर देख के करना ही करना, कर लें प्रोग्राम। माँ, तू कह दी उसकी, उन्हें तानी आ रही है तो। हाँ। जो दिखानी हो अपनी बहू, बहू दिखा ले उसने। ना पाछे और रूस भी जाएगी, तम उससे पूछते कोनी किमें। पूछ राखी है भाई, वा भी हाँ ही करेगी। हाँ भाई। म्हारी पसंद इतनी बेकार कोनी जो नाट दे। नाट दे की बात कोनी। डट जा भाई, पर सुनियो। हाँ बाबू। हाँ, बोलो। सुना है के? तो चौधरी का फोन आ लिया बे। अच्छा। हाँ। के कहवैं थे? नू कहते कोई शुभ मुहूर्त देख के। हाँ। और अपना ब्याह बढ़वा लो। बढ़िया है फिर तो। के तावळ लाई रही बाबू? भैया, अगले कि भाई बिना तारा। यार, किसी बात करे, अगले तावळ करना है रे, बेटी वाला जल्दी होया रे बेटा। मन्ने तो थारा जागे जल्दी ज्यादा उन तभी। भाई, नू ला ले, बस। हमने सेवा करवानी, बढ़िया होगी, गरम गरम पुआ खवाओगी। हमने चाव हो रहा है बहुत घणा। पुआ के खाओगी, आप सही बोले, तार पे पुआ खाओगी। ना। भाई, सुन मेरी बात, तू ले जा सारी बातें ना मजाक में। तेरी माँ कितना ही बना बना खुआओगी भाई, हैं? इब तानी आ थी, वा भी अपने घर बार की होगी। जाएगी वा तो आज। हाँ, तो वा तो घर बार की होगी भाई, कितने दिन डटेगी अड़े? कोई ना छोड़े बाद में, ठीक है? तो मामा वाई कहूँ ना, एक बार छोरी दिखा लो तानिया ने, वापस भुंडा मुँह करेगी, मेरे तो ना दिखाई। अरे वो तो कहे थे, बोला और किसी ने दिखानी हो ना तो दिखा लो। मैं नाट गया भाई साहब, मतलब म्हारे घर तै कोई कोनी आवे। देख ल्यां बाबू। अरे बेटा सुन मेरी बात। किमे जांच पड़ताल कर ल्यां। अरे मेरा पुराना याराना है भाई, वो ओड़ थी जब तै सड़क ली यार, नहीं, बात और हो सै बाबू, ये रिश्तेदारी का काम जुड़ा है, सात पीढ़ियां का काम सै, देख लेगा तो आस पड़ोस में छानबीन में बढ़िया रहेगा। सुन मेरी बात। हाँ। छोटी थी ना, सड़क ली हैंड, जब तै देखण लग गया था। वो तो बात ठीक है, और इन्नै जबान भी तो दे राखी है, या भी तो सोच। ठीक है, तो फिर आगे बातें खत्म, ठीक है? हाँ। गेली रोड है, हाँ। डन है बाबू, डन है। आगे बताने जब तन्नै तो जबान दे दी, बात खत्म, फिर किमे होना चाहिए, सोना होना चाहिए, माटी हो। अरे बेटा, मेरा यार दोस्त बहुत बढ़िया आदमी है, आज का याराना कोनी म्हारा, सुन गया? विश्वास का बंदा है। ठीक है बाबू, आपने कोई दिक्कत कोनी। अरे तन्ने आपको देख लिया, इसकी गेड़ी गल्ली दे दे यार, पाछे फिर खर्चा अलग तै कराओगे। तो भाई, मैं तो इबे खेलण खाण की उम्र सै, तो नौकरी भी लाग गया और सारे काम हो रहे हैं। पढ़ ले। देख ले, तन्ने फंसावे और खुद की मना करे था, मैं इबे कोनी करूं। मैं ना कट्ठे वाला जाए जा तो ठीक था। हाँ, अरे शाना लाग जाते, छोरी कमी है भाई, अपने कमी के है, तन्ने कहना तो रही रहे। हाँ। और चिंता ना करे तू। और तेरा कराएंगे तो ठाट बाट ते कराएंगे, इसकी तो फिर भी रात की काटनी हमने। और उसने बता दिए माँ। हाँ। मैं बता दूंगी। जरूर बता दिए माँ उसने, नहीं वा ऐंठे भी बहुत तावली है। भाई की पार्टी करी ना नौकरी की, ऐंठ गई थी, बोला टाइम पे फोन करो हो। तो एक छोरी है, कहो तो गी है। ले आएगी, ये बात तो वैसे ही सुन गई ना। बाबू, हाँ बेटा। अरे ये बात तो बहुत गलत सै। क्या बात है? मन्ने देखणी तो 50 जने आए, मैं तो थमने भाभी ए कोन दिखाई। ये बेटा किसी बात करने लाग रही है, पुराने संबंध सैं मेरे। और क्या बात होगी, अड़ा होगी जब सारे ने देखेंगे। देख, किसी बात करे माँ। बेटा तानिया, इब उनने कहा है ना, तो अच्छा ना लगेगा, मैं नाट लिया। बाबू, तन्ने तो मेरी कदर सै ए कोन्या। देख ले भाई। मैं ते जा सूं माँ, ठीक सै? किसी बात होवे है। छोड़ रे ना, अंडा दे दे। मैं लेके आया था। बताऊं के? छोड़ गया छोरी ने, जा। माँ, देख ले, सारे के सारे बहुत भूंडी बेइज्जती पीटो हो आई ओड़ की। ए बेटा, मजाक करे। काऊं, काऊं, काऊं कर दिया और काऊं, काऊं, काऊं कर दी, चली जा। ग्रांड को करोट रखे अगले। तो जा, जा। अरे वो बटेऊ का सुपारी सूट लिया था, बांध दिया के? मन्ने पागल समझ रहे हो के? छोरी ने के पहली बार विदा करूं मैं, इसी बात करो। अरे बुझा भी कोनी के माँ, भूल जा न कदे चा चा में। और के? चा चा में सब तै पहले ये काम याद रहे मेरे। ये भी इसका चा चल रहा है, बहू आओगी ना, सेवा करवाओगी। चढ़ाई किसने? भाई, चढ़ाया तो मन्ने है। फिर बस तो फिर मान के क्या बाबू, तै खुद आग लगानी है। अरे बेटा, ब्याह तो करना ही पड़ा टाइम पे। करना पड़ा। तेरी तो या उम्र होगी, हम तो छोटे लपेट दिए थे भाई माँ बापां ने उस टाइम में। हाँ, थारे लखण से तो पढ़ा ना करते तुम। हाँ, अरे वो म्हारा टाइम ही था भाई। कम तो पढ़ा तो तब जाओ, इतना टाइम निकल गया। इसकी छोटी बहन थी, उसने तो परात में फेरे करवा दिए थे, बावला बेटा, वो टाइम था हमारा। ठीक सै बाबू, मन्ने दे सोण दे, छाती ना भरे। आजा सो जा, ठीक सै। अब तू न्यू कर, रोटी घाल दे मेरे, चल। घालूं, चलो। ये मीटिंग कोनी खत्म हुई है के? अरे जाऊं सूं। नहीं, तब वाला जाओगा। सही है भाई। के बना माँ? चावल। मैं पंडित जी धोरै जाके आया था। हाँ। अगले महीने की 5 तारीख का मुहूर्त सै बढ़िया। अच्छा। हाँ, तो एक हफ्ता ही रह गया सारा। ये भी फटाफट तैयारी करवा लो। एक हफ्ता में सारे काम करने हैं। के करा, तो ये मुहूर्त यो है, पाछे 1.5 महीने सावे बंद है, बोले पंडित जी बोल्या। अच्छा। हाँ, फिर 1.5 महीने लेट हो जावांगे, खामखां में के फायदा है। और चौधरी आगे मैंने फोन कर दिया है। भाई राजवीर। सुदेश। क्या हो गया? के बात होगी? हैं? बैठो, बैठो। आ जा और बैठ जा। के बात हुई है? मन्ने बता। भाई, मार पीट के ना मन्ने स्टेशन के ऊपर छोड़ गए और ऊपर तंदरा ऊपर। ए, मारा दे दे के ना। हम तो तेरे धोरै फोन करने वाले थे। कुलदीप का ब्याह रख दिया हमने तो ये 5 तारीख का। मैं तो इब्बे कहूँ तेरी भाभी ने। और कोई बात नहीं, चोखा तू आएगी तो पड़न दे भाड़ में। के दुर्गति कर राखी उन्ने। बटेऊ मरया पाछे तो वो ही दुखी थी और वो बुढ़िया भी सी आगी। बस तो इब नू ना करो। क्यों रोवै बावली, क्यों चिंता करी है? यो तेरा घर कोनी, अड़ै जा मोड़ी कोनी तू। नू ना करे। भाई, तेरा जीजा जाने के बाद में मेरी बहुत पिरुण माटी कर राखी सै उनने। कोई ना, कोई ना, चुप कर, कोई बात नहीं। मरना जीना भगवान के हाथ में है। जीजा होए तो क्या नहीं दुख होए, लेकिन तू चिंता ना करे, तेरे भाई भाभी जी वहीं पे, और लकड़ जिसे भतीजे रहे तेरे। अरे बताओ, ये बात सै, वे बालक, उनमें समझ कोनी, ठीक? समझ कोनी। के उनमें बुढ़ापा कोनी आओ? अरे समझ सारी सै, समझी, बहुत करा की आगी। खूब तो भुंडी बोले सै, अरे इतनी चोले मारा है मेरा, इतनी भैड़ी बोला है, सुना ना जाता। अरे बेटे, उन्ने मैं नाट्या था, मैं इस घर का रिश्ता ना लेवे, ये आदमी कोनी ढंग के, लेकिन वो बेटे, उन्ने मेरी सुनी कोनी उस टाइम एक भी। स्याणा, वो तो भगवान का हाथ में है, जिसका जित संजोग लिखा हो ना, उत्ते होया करे। अरे सोचो इन बातां तो। या घर ते के रहे किमे, किमे न किमे सारा लांदी होगी, हैं? इसकी पेंशन आवे से, और खेत बाड़ी में भी काम करे से, सारा दिन घर का डगावे से, लेकिन उनका अकल कोन लागे। ना, फिर इब कोन जाना। इब जाना ही कोनी तने सुदेश, आड़े रह अपने, मौज करते रह भाई के घर ने। और तेरा घर से बेबे, मेरा के घर से? और फिर इब कुलदीप का ब्याह भी टेक दिया। और न्यू ना करे, बिल्कुल ना रोवे। ये तो खुशी का माहौल है। और? बस, चुप हो जाओ। मैं चाय चू बनाऊं। तू लोग चाय बना दे एक बार। चुप हो जाओ। कर ले एक बार बात। ठीक से। और तू मेरे धोरे फोन कर देंदी, इसी बात थी तो मैं जाके ले आऊँ तने। अरे बीमारी इतनी लात कर दी, हाथ मसोड़ मसोड़ के ना मारे भाई मेरा। इसी निरभाग लुगाई बता, समझ में नहीं आंदी मेरे तो बात। उसके माँ बाप ने किमे सिखा रखा है कि नहीं? न बोले। हैं? या मेरी भाभी चूड़ी पहरा के आई थी ना मने, हाँ। तेरा जीजा मरने के बाद में, हाँ। न्यू बोली, "ये चूड़ी रांड तने किसके नाम की पहरी?" वाह, बात है ना, गंदे हैं, गंदे हैं, समझ में तो आवे कोनी किमे। और असल में के है, म्हारा भाणजा की गलती से, उनमें किमे दिमाग हो ने, तो माँ ने न्यू काढ़े कोनी कोई। बेरा ने खुआ प्या के ने के तो कर दिया के ना, छोरा कुछ नहीं बोलता भाई। बेबे, के बोले? सुन मेरी बात। तो न्यू कहेगी, "गू खा ले रांड, गू खा ले।" चल छोड़ बेबे, इस बात ने खत्म कर, कोई बात ना, राजी राजी है। एक हफ्ते पाछे कुलदीप का ब्याह है, बोड़िया भी आ जाएगी, तेरी सेवा खूब करेगी तेरी भाभी रही। ठीक से भाई, मुंडासा मार के, अर मैं उरे थारे धोरे ना ठा के आ लूंगी। जिसा मेरे तै होगा ना, उसा मेरी भाभी की गैल भाई मैं काम करवा लूंगी। तू चिंता ना करे, क्या है कि तू अपना खा कमा अर मौज कर, चिंता की बात ना है किमे भी। रहगी बात, उन आओगे ना कदे, तो मैं आपे धक्के मार दूंगा। हाँ, उन्हें जरूरत पड़ेगी तो माँ की यार पड़ेगी, सरा कोनी किसी ने भी। चाय पी लो। चल, चाय, चलो। भाई, भाई। अरे डट जा यार, सोण दे, क्यों छाती भरे? अरे, बुआ आ रही है। हैं? तेरी लाडली बुआ आ रही है। तो सुधरे कोनी, तेरी मजाक करनी आदत कोनी, सवेरे पहले बुआ आ रही है। तेरी कसम भाई, खड़ा हो ले ने। मैं तो सोचूं था उसका थोड़ा दिल ठीक हो जा, रोवे थी, बेरा ना के हो रहा है। रोवे थी? हाँ। मजाक कर रहा है, सही में आ रही है? सही में भाई, इसे मजाक थोड़ी होया करे। खड़ा है। बाबू तो बैठक में बैठी थी तो। के बात होगी फिर इतनी वक्त तक इस तरह? बेरा कोनी भाई, भूंडी ढाला रोण लाग रही थी। मैं तो गया भी कोनी धोरे, मैं तो बीरू के पास। क्यों? मन्ने के बेरा के बात होई सै। तो बुझ जा तो, कड़ै है बुआ? बैठक में बैठी थी, फिर माँ लेगी, इबकी तोड़ लेगी है। तो एक बार आड़े बुला ले बुआ ने, भीतर बुला, बाहर ना बिठा रखी, बता यार, मैं बैठक में। बुला बुआ ने भीतर। राम राम बुआ। बैठ। आ जा, चलो बैठ जा। समझा भाई तेरी बुआ ने। के बात होगी? हम तो रोवे बुआ। के दिक्कत होगी बुआ? भाई, मेरे करम सै, तेरा फूफा जाने के बाद में मेरी बीरुण माटी कर राखी सै भाई। क्यों? किसने कर राखी बुआ? बहू ने। अच्छा, फिर छोरा किमे कोनी कहंदा के? छोरा रहवै घर नहीं, इतना तो बोलती कोनी, छोरा बाहर चल्या जा है। उसके बाद में भाई मन्ने भूंडी बोला है, न्यू कही, "ये चूड़ी किस यार की पहर ली?" अर भाभी मंजू पहरा के आई थी। तो रो ना बुआ, तू इसे काम ना करे। हम जीण लारे मर थोड़ी गए। फिर छोरा तै कहवा तू उसतै, भूपेंद्र तै? कोनी सुनता। नहीं। वो कुछ नहीं बोलता, मैं कहूँ हूँ ना, तो न्यू कहा, "तू क्यों इसका पाछा पड़ रही सै?" ले बुआ, चाले। तो रो ना बुआ, ठीक सै, किसे तै डरण की जरूरत कोनी, तेरा घर सै यो, ठीक? तेरा जी करे उतने दिन रह, जमीन तेरे नाम होगी बे। जमीन तो भाई मेरे नाम करवा गया, बीमार था, उसका लकवा आया ना, उस टाइम मेरे गुट्ठे करवाया था, अपने तरवाया था। रोवणा उसका आड़े पड़ रहा है, मन्ने डर सै कदे मन्ने सुती सुती ना मार देवा। ना, ना, तू टेंशन ना ले बुआ, ठीक सै? अर किते जाने की जरूरत कोनी, तू आड़े रह अपना घर ना, ठीक सै? अर ना जमीन नाम कराने की जरूरत। जो सेवा करें, हाथ बांह जोड़ के ले जाता ना, माफी मांगे, तो उनका जमीन नाम कराइए पाछे, और वो भी देख के उनके ढंग, ना तो एक खूड नाम कराने की जरूरत कोनी, ठीक सै। और अड़े रह, तेरा जी करे उतने दिन, और बढ़िया तेरी सेवा होगी अड़े, ठीक सै, किमे जरूरत कोनी रोण की। बुआ रोवै ना, तू अपने घर नै आ रही है, बावले काम ना करे तू सवेरे पहले, ठीक सै। माँ, बुआ नै कपड़े कुपड़े दे, नुहा धुआ और रोटी खुआ बुआ नै, ठीक सै? ठीक सै। अरे रोइए ना बुआ तू। तू कब है? तेरे सहारे रहूंगी, मुंडासा मार के मेरी भाभी गैल काम करवा लूंगी भाई। ये बात ना कर बुआ, काम, बुआ काम करना, के काम बता, चार आदमी का काम है, मेरी माँ खूब करे बाज बाज के। अरे, अरे, बहू आ जाएगी। ये बहू आ जाएगी तेरे, बता, तू क्यों टेंशन ले है? तेरे आड़े बैठे की सेवा होगी आराम तै। रात नै है ना टेशन तै धक्के मार मार के नै अर भाई मन्नै गेर गी। तो बुआ, तू फोन कोनी करदे यार मेरे धोरै? ऊपर हाथ ठाया, हाथ मसोड़ मसोड़ के नै भाई मेरे मारे। अच्छा रे, तो तू बुआ फोन नहीं करदे रात नै मेरे धोरै, मैं उड़ै आ जाऊँ यार। मेरे धोरै कित फोन सै? अर कुण फोन देवै भाई, मेरी बिरड़ माटी कर राखी है तेरा फूफा जाणे के बाद में। आजकल की बहुआं के के हो रहा, अकेली रह के राजी रह। खुद के माँ बाप तो इसे लागैं ही ना बुआ ना, हाँ। बूझै ना, और दूसरे के माँ बाप अड़ंगा लागैं। कोई ना बुआ, तू चाह पी, ठीक सै, और आराम तै रह, कपड़े उपड़े, खाणा खुणा लगा माँ बुआ खातर। 5 किल्ला सै, अर एक भी नहीं दूंगी उन तै। अर भाई कुलदीप, तू छोटा सा है ना, मेरा लाडला है, अर तन्नै तेरे नाम करवा दूंगी मैं। बुआ किसी बात करे, मन्नै चाहिए, मेरा खुद 8-8, 10-10 किल्ले, बता के करां हम इतने का, उनका हिस्सा, हमारा कोई काम कोनी बुआ, ठीक है? और ना हमनै जरूरत जमीन की, बस हमनै तू सुख शांति तै रह ले तू, ठीक सै? भाई बात है, टाइम खराब है, हाँ। कोई बात कोनी। बस जमीन का कोई लोभ कोनी बुआ, तू आराम तै रह, ठीक है? और तू ऐसा टाइम अपने साथ हाँ, तू टेंशन ना ले, सारी जमीन आड़ै आली तेरी है, बेफिक्र होके रह तू, खाणा खुणा खा, आराम तै रेस्ट कर। न्यू मान ले यो है तेरा, मौज मार तू, जिस तरह पहले रह दी ना, जब छोटी थी, तेरा ब्याह तै पहले रह दी, उस तरह रह। कोई बात कोनी, ठीक सै। दादा अर दादी गए हैं, हम जीवां हैं भाई, ठीक सै। न्यू ही रखां हैं तन्नै जिस तरह पहले रह दी, मौज मार आराम तै। ले माँ, इन्नै गरम करवा दे, ठंडी होगी। और खाणा लगवा दे। चल बुआ, नहा ले, ना रोइए रे, ये मौज मार तै अपणा बेटा धोरै आगी। आए सुदेश। हाँ भाभी। तेरे तै तड़के ए न्यू कही थी, यो सारा गाबा उड़ै तै ठा के नै भीतर पटक दिए, हैं? इब ताईं नहीं करया है यो सही। भाभी, मैं क्या करूँ, फेर ये धोए थे लत्ते मन्नै। अच्छा, मन्नै न्यू बताओ के ये लत्ते तन्नै धोए थे, बहू नै ना धोए, हैं? ना भाभी, गैल ला के धुआए थे मन्नै। मेरी बात सुन, ये गाम की ये जो लुगाई है, बहू देखण आवैंगी, सैड़ दे यो काम कर ले। ठीक सै भाभी, मन्नै इब करया ये। खाती हो ना, तूने देखे कोनी कि मैं रोटी कितनी खाऊं हूँ, हैं? जब तो चप्पर चप्पर करके खा जा है, काम करते हो ना तेरे हाथ टूटे हैं, के बात? आए भाभी, तू भी ये बात कहेगी मेरे से। कहूँगी कि मैं काम तो करके देती नहीं तू, बस खाण खाण की है, अर के बत्ते फुड़वा लो तेरे तै। भाभी, मैं काम करण लाग रही सूं, उननै तो तंग करी तो करी, फिर तू भी क्यों मेरे चोल्हे मारै है भाभी? मेरे आगे घणी सफाई ना देवे, कोई जरूरत ना है ये देण की। मुंह ठा के आगी उरै, शर्म कोनी आई के तन्नै, बोझ बन गई उरै आके नै। माँ, के बोलण लाग रहे हो तुम, के हो गया? ए बेटी, तन्नै कोनी बेरा, तन्नै तो इब दो चार दिन तो होए हैं आई नै। किसी सै या, तू देख ले, उरै रहोगी ना, तन्नै सारा बेरा पाट जाएगा। ठीक सै भाभी, यो बखत बलवान सै, यो मेरे तै है ना, जो लिख्या गया ना मेरे कर्म में, तुम कहो कुछ भी। कोई बात नहीं। के कह दिया? काम की तो कही थी, के कही मन्नै? माँ। तेरे तै पहले तो मेरे माँ बाप का घर था, फिर भाई भावजा का होया। माँ बाप सही माँ, कोनी नै। थोड़ी होली बोल लो ना, इतनी छो में क्यों आ रहे हो? और काम तो मैं करवा लूंगी, बुआ ने क्यां तै लगा रखी है? तो ये बैठी बैठी का इसका के अचार गलेगा, नू बता। तू बता बेचारी के करेगी इतना सारा काम, तेरे बस का सै? माँ, बुआ की तबीयत खराब है, बुआ की जाड़ में दर्द हो रहा है। और बुआ, मैंने आप खातर हलवा बनाया है, जाओ जाके खा लो। आपकी जाड़ में दर्द था ना, रोटी तो खाई भी ना जांगी। प्रिया, ठीक सै, या तन्नै के बेरा के कह देवेगी। बेटी, मेरे बाबत भूंडी मत ना होवे। अच्छा, मैं के कहूंगी? पागल सूं के मैं? या पागल कुत्ता ने काट राख्या है मेरे तै? बुआ, जाओ ना थम, कुछ कोनी कह माँ। बेटी, तन्नै के बेरा इसका किसी सै, अर क्यों इसनै उरै पाळण लाग रही है? हलवा बणा के दिया है, के तो या नू कहोगी मेरे सिर में दर्द है, के नू कहोगी जाड़ में दर्द है, माँ, जो किसी नै दिखाए नहीं सके। मेरे तै एक बात बता, इस घर के अलावा तेरा दूसरा घर कौन सा है? तेरा पीहर ना, तो फिर बुआ कित जागी? बुआ का भी तो यो ही घर है। या घणी चंडाल सै, अपणी बहुआं नै बसण ना देवै। नू लगाई राखे है लीकड़े से उनके। माँ, तन्ने कोनी बेरा। सासू का सिर्फ नाम ए बुरा होया करे, सासू बुरी ना होया करे। और तू बुआ तै नू धमकाया ना कर, मेरे तै कह दिया कर काम की। ठीक सै, चल छोड़ इन बातां ने, जा तू अपना काम कर ले, इसने मैं संगवा लूंगी। ठीक सै। इसके आगे भोली बन के दिखावे है। मारूंगा कमीण के, सुण दे। ओ, किस तै बात करो थम? अच्छा, तू है के? बस दीपक है यार, वो डेली वो करया करे करतब है। आओगा, कंबल खींचेगा, कदे नू छेड़ेगा, मैं भूल गया था। के भूल गए थे? ब्याह हो गया मेरा। के बात, इतनी बारी तक नींद आवे है? के टाइम हो गया? टाइम की छोड़ो, मन्ने ना आप तै एक जरूरी बात करनी थी। बताओ। पहले आँख खोल लो ढंग तै। खुल तो गई आँख। मेरे तै नू बताओ, बुआ उरे क्यों रहे है? क्यों रहा मतलब? मेरे कहण का मतलब है, बुआ ने बेटा ब्याह राख्या, बहू आ रही, फिर भी खुद के घर में क्यों ना रहती, उरे क्यों रहे है? वो तो रासा कर लिया, छोरा ब्याह दिया, वो बहू ही चंडाल आ रही है, घर में टिकण तो ना दी बुआ ने। मतलब बुआ की कोई गलती कोनी? बुआ की गलती होती पागल। तो फिर माँ क्यों चिल्ला रही थी बुआ पे सुबह? कद? ओहो, सवेरे मैं गई, इतना बड़ा रामायण बना रख्या था। वो तो मन्ने जाके, के बेरा, नू तो ना बेरा पट्या किस बात पे लड़ाई थी। और फिर मन्ने नू कह दी, बुआ के जाड़ में दर्द था तो मन्ने हलवा बना दिया बुआ खातर। मन्ने लागे माँ उस बात पे भी ठो में आगी। तो माँ तै कह दे यार, नू कम से कम देख तो ले माँ नू। मन्ने समझाई थी, फिर मैं सोची ज्यादा बोलना ठीक कोनी, माँ नू सोचेगी या काल की आईडी मन्ने समझावे है। मैं कहूँगा माँ ने। ना, रहण दियो, मेरा नाम ना लियो। और खामखा म्हारे सासू बहुआं के बीच में और लठ बाजेंगे। नू कह देगी, "इब्बे पहले बेटा ने सिखाण लाग गई।" पर मैं बस नू कहना चाहूँ हूँ कि अगर बुआ उरे मजबूरी में रह रही है ना, तो माँ ने मजबूरी समझनी चाहिए। और फिर माँ छो में आके काम करवाण लाग रही थी, "अक तन्ने शर्म कोनी आती, आड़े पड़ी है, या है, वा है।" अच्छा, इतनी बात कही माँ ने? हाँ, सच कह रही हूँ मैं, झूठ ना कह रही। माए। उरे क्यां तै बुलाओ हो? तू जा, मैं आप करूँगा बात। यार, अच्छा मेंटल थम तो। जा। माए, कड़े गई है माँ, सवेरे पहले आ। अरे, के बात होगी, क्यां तै किलकी मारे है? नू बता मन्ने। हाँ। बुआ तै क्यां तै लड़न लाग री सवेरे पहले तू? बुआ तै? और मैं लड़ूंगी? पागल हो रहा के? मन्ने बेरा कोनी किन हालात में आ री है वा। साले पाड़ दे माँ, सवेरे पहले मेरे कानां में आवाज आण लाग रही थी। किसने के कह दिया? किमे की बोलण लाग रही थी, तू बुआ के लड़न लाग रही थी। सपना देख्या होगा। चाले पाड़ दे भाई माँ। मैं कोई कोमा में हूँ के, 10-20 साल तै सुत्या हूँ मैं? इसे सपने आवेंगे के? अरे तो इसी कोई बात होई कोनी। अच्छी बात करे है। अच्छी बात कोनी, अगर सै भी तो माँ, मैं नू कहूँ। ठीक सै, तन्ने बेरा तकलीफ में आ रही है, तो ठीक कोनी खामखा ये बात बुआ गेल्या खामखा राड़ करनी तन्ने। मैं किमे ना करती। ठीक सै माँ, मैं के कहूँ तन्ने? अब भरोसा कोनी रहा तन्ने तेरी माँ पे? भरोसा है जब मैं बूझूं हूँ ना। फिर तो नू क्यां तै कह, मन्ने तो आवाज सुनी थी, जब कोई बात ही कोनी हुई। जब लड़ाई हो रही हो थारी किमे आपस में। आज तक कदे हुई है जो इब होगी? मैं जब बूझूं हूँ ना किमे बात हो, कोई बात हो तो बता दे, कम से कम उसका हल तो हो जा। बेटा, किमे बात कोनी, और होगी तो बता दूंगी। दीपक, मेरी बात सुणे है भी कि नहीं? हाँ बुआ, बता। मैं आ तो गई, तेरी माँ लिकड़ती बड़ती मेरे ताने मारी जावे है, ये लत्ते ना ठाए, ये उड़े फेंके कोनी, अर तू आड़ै आके ना हमने और तंग करण लागी। फिर प्रिया ने भी वा लिकड़ती बड़ती धमकाई जावे है, तू के करे है इसके धोरे? दम भर ले कान, क्यां तै चुप होगी? अरे यो के सै? देख रे दीपक, काम देख, ये लाडू अपना थैला में दाब के धर राखे, के करेगी? हैं? अरे खाणे हो तो शामी बैठ के खा ले, नू लुक के क्यां तै खावे? मान ले बुआ। ये लाडू आई हूँ ना उस दिन के झोला में थे, अर भाभी मेरे तै खाए ना जाम थे, मेरे जाड़ में चीस। और ऊं तो यार स्टेशन पे बैठ कर रोवे थी, लाडू घाल ले बहुआं ने। क्यों झूठ बोले है? रहन दे सुदेश। ठीक मैं जाऊं, अच्छी तरह जिसी सै। ठीक सै, न्यू करिए, तड़के कीड़े नाल जमा आइए भाभी, तेरे तै जमाया ना जा ना तो मैं जमा आऊंगी। चोरी पकड़ी गई ना। ले, कित बात धर्मात्मा बना बुआ, इतना धर्मात्मा है। अरे दीपक, किसी बात करो हो, मेरी जाड़ में चीस सै भाई, मेरे तै ना खाए जा ना, मैं लाडुआं ने छोड़ दूं। कोनी बुआ, तेरे तै अगला ने भी दुखी कर रही थी, आड़ै हमने दुखी करण लाग रही थी। तेरे तै किसने कही ये बात कहने की भाई? हैं? अरे माँ, यू के है? के कह थी तू? ये 2 मिनट पहले के कह थी मेरे तै? भूल गई के? अक ना बेटा, मन्नै तो बेरा है तकलीफ में है बुआ, मैं क्यों न्यू करूँ थी? मतलब डबल रोल चल रहा है तेरा तो माँ। तो के हो गया भाई, काम तो करना पड़ेगा। चुप रह, एक बार डट जा तू। तो घर में कुत्ता पाला हम तो, उससे भी रोटी न्यू देवां, तो देखभाल कर ले वो। देखभाल कर ले, फिर कुत्ता है के बुआ है, मारूंगा साला खरेपटा। वो भी तो देखना बोलण में पहले सोचा कर के बोलै है। के देखूं? के देखूं माँ? कौन है? खर्चा थोड़ी चल रहा है, ऊपर तो ये आके बैठ गई है। के ले है घर पे? सोना चांदी मांगे के? हैं? 10 रोट थारे बोहिये में पड़े रहे हो, बहाने के रहो तम। और दो रोटी खा लेना बोझ होगी के थारे पे? के मांगे, न्यू बता, के खर्चा कराओ है? हैं? बेटा कुलदीप, मैं सब पे बोझ होगी बेटा। मैं उड़े दुखी थी, उस तै ज्यादा मैं आड़ै होगी। थारे तै कहूँ भाई, मेरी भाभी की तो है ना, चौगरदे नै निजर पड़ रही सै। तेरे तै बोलूंगी, फिर ताने मारे, दीपक तै बोलूं, फिर ताने मारे। बैग में ये लाडू मन्नै नहीं जाण बेटा, कद के सैं, कद के नहीं सैं। इब इनकी भी चोर होगी। मन्नै तो भगवान इस तरह अच्छा ठा ले ना, तो भाई मैं गंगा जी में नहाई जाऊं। सुनो। ले, ना करके ना। बुआ, न्यू ना करे। भाई, बावला वाला काम करे है। माँ, देख बे। रो ना बुआ, फेर वाए बात में रहा जब तू क्या डर रही है? ये बात हो गई है, बढ़िया। क्यों रो है? फंड करा बाबू। क्या है फंड करा है? मान जा। सुदेश, के बात हो गई बे? मन्नै बता। पाछै लाग रही खामखा, यो पाछै लाग रहा है। अरे स्याणी, पहले ही घणी दुखिया थी या, किमे तो शर्म कर ले, डूब के मर जाएगी किते जगह तो। और तू क्यां तै बोलण लाग रहा फालतू? तेरी बुआ सै, कोई बाहर तै उठाई करी कोनी ल्या राखी। माँ। जन्म ले राख्या मेरे गेली इसने। थारे पै घर का काम ना बणै ना, बेशक टाल कर दियो, मैं तो थमनै कदे किसे काम की ना कहती। अर बुआ का भी ना बणै ना, मैं खुद कर दूंगी, पर तम बुआ ती ताने ना। भाई, मैं थारे घर में लड़ाई ना करवाना चाहती, मन्नै किते कुआं में धका दो भाई। सुदेश, माफ कर दे, आगे तै या गलती कोनी करूं, अर चाहे तो तेरे पैर भी पकड़ लूंगी। भाभी, मैं थारे पे बोझ बनना ना चाहती। यो भगवान मन्नै थामता भी कोनी। भगवान इतना ठाली कोनी ना, ठाणा होगा तो ना किते जोहड़ में कूद जा, रेल तला जा। उधर है कोनी है? चुप कर ले, सोच ना। इज्जत शर्म है कोनी कती भी। डटा है, कोन डटा है? तो उनका जीना हराम है, जो बोझ बन जा है। दीपक है। बुआ। बस करी बे। बुआ। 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 ये बात होगी तेरी बुआ के, देखिए एक बार। साला को डॉक्टर ने बुला। अटैक उटैक आ गया किमे, देख एक बार। डॉक्टर को फोन करो ना। मैं करूँ। बुआ, बापू एक बार। कोनी बेटा, गई तेरी बुआ तो। बुआ। गई बेटा। बुआ। गई। बुआ, बुआ, खोल ले ना। बुआ, देख ना। बुआ। बेटा, कोई फायदा कोनी। तेरी बुआ तो मेरे मन की पूरी तो। बुआ। डूब के मर जाओ किते जगह तो तमने। अरे थारा के खाण लाग रही थी, न्यू बता दो मन्नै। दो रोटी तो खाओ थी, वो भी नहीं दी गई थारे पा। बुआ, तेरे तो कोई किमे कोनी कही इस घर में। तूने ले चलो ना। बेटा, कोई फायदा नहीं। के बात हो गई? बुआ जानी बेटा। पड़गी के ठंड भाई? हैं? या तो पहले दुखिया बेचारी। पड़गी शांति तो। तो बोलना कोनी। देवते बरगी माणस थी मेरी, कदे भी तू क्या भी नहीं बोली, आज तक इतनी बड़ी होगी। मैं क्या मतलब बाबू, मैं ज्ञान की दिशा है, क्या है की? तो ठीक क्या होया, तो इसकी वजह से मेरी माँ नै हाथ जोड़ने पड़ गए थे आज। तो देख ले, मोरा कमरा हाथ तो बाबू भी हो। ओ भाई। बेटा मान जा, अपनी ही गलती है। शर्म कर ले, कित मर गई तेरी आंखें की शर्म। अरे माँ, तू के कहे सै, तू समझावा, ये बात होती है। बेटा, जो बन गई, सो बन गई। अगले के सोचे बाबू, तन्नै तो कह दी बन गई। बेटा, उन्हें बुला ले फोन करके एक बार। बुला ले, के कहेंगे? मेरा मार दिया, मार दी, और कहेंगे बेटा, यार तो, इनके हाँ। तो हम तो फंस गए, उस बड़ के रहे नहीं, उस बड़ के रहे नहीं। इनने पता, मतलब, कल ने पुलिस पर रिपोर्ट दे दी ना इसके बेटे ने, तो फांसी पे चढ़ जावांगे सारे। माफ कर दे। ये माफी मांगे के? माँ, इसके दिमाग में भी हो जाए तो नहीं बाड़ा। सारी गलती तेरी है। एक तो बेचारी पहले ही पढ़ी लिखी कोनी थी, अपना टाइम पास करी थी, सोची अरे भाई का के ना बस जाएंगे, थोड़े बहुत दिन जी लूंगी। अरे थमने कोनी जीण दी। अरे तन्ने बताई भी कोनी। काले मेरा पाटा बाबू। मन्ने इसा लागे नहीं था, तू इसी नगर भी लिकड़ जाएगी। मैं तो सोची, मखा बहू दुखी होगी काम में। अच्छा। बैठे हैं क्या? इतना तो करवावे भी थी यार, लागी रहा करती, मैं देखा करता जब। स्याणा, बेरा कोनी था मन्ने। ठीक सै माँ। ये पछताना तो किम्मे कोनी हो। ठीक सै बाबू। एक बार फोन कर दे बेटा तू, वो आ जा थोड़ा। देखो किस पर उठ बैठा है बेटा यो, समझ में नहीं आती ना तो कोई बात।